गज के चोली डीजे विकास लीगा सीतामढ़ी 72 गज के चोली गज के घाघरा 72 गज के चोली हाय हाय 56 गज के घाघरा 72 गज के चोली पेली के नाचिले तो चल जाला डोली पेली के नाचिले तो चल जाला डोली 56 गज के घाघरा 72 गज के चोली 56 गज के घाघरा 72 गज के चोली गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो डीजे विकास लीगा सीतामढ़ी मार्केट में सुना ये बबुआ सबसे ज्यादा डिमांड बा सोफरा माल हम बानी चीज हमर बारन बा छसारा हमर बारन बा हाय हाय मार्केट में सुना ये बबुआ सबसे ज्यादा डिमांड बा सोफरा माल हम बानी चीज हमर बारन बा चीज हमर बारन बा के गाजा में दम बा जो बनाया के टोली 56 गज के घाघरा 72 गज के चोली 72 गज के चोली डीजे विकास लीगा सीतामढ़ी और बिंदिया सिख तोड़ा जइसन बहुते देखले बानी घूमी के जिला जिला के तना पियले बानी पानी पियले बानी हाय हाय और बिंदिया सिख तोड़ा जइसन बहुते देखले बानी घूमी के जिला जिला के तना पियले बानी पानी पियले बानी राही डरबी पे कभी कास जनी बोली 56 गज के घाघरा 72 गज के चोली गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर।